Presented by आदिशक्ति फिल्म्स। शंकर भगवान की कैसे जलवा चढ़ाइब हो, कैसे जलवा चढ़ाइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। कैसे जलवा चढ़ाइब हो, कैसे जलवा चढ़ाइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। आइब देव घर धाम हो, आइब देव घर धाम धाम धाम। अरे रहनी आस लगाए कब से, आइब देव घर धाम हो। बम बम बोलत रहिया बीती, बम बम बोलत रहिया बीती। बूट दी हब आन भोला, कैसे आइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। भंगिया पीस के तोके चढ़ाइब और चढ़ाइब धतुरा हो, और चढ़ाइब धतुरा धतुरा धतुरा। अरे भंगिया पीस के तोहके चढ़ाइब और चढ़ाइब धतुरा हो। जल हम लाइब सुल्तानगंज से, जल हम लाइब सुल्तानगंज से। चढ़ाइब तोहरे नाम भोला, कैसे आइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। कैसे जलवा चढ़ाइब हो, कैसे जलवा चढ़ाइब हो। कैसे जलवा चढ़ाइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे आइब हो। कैसे जलवा चढ़ाइब हो, कैसे जलवा चढ़ाइब हो। नइखे जेब में हमरा रुपैया, दुआरा कैसे